नुराबा, हाथ में मेहदी मांग से नुराबा, तोरा कीन के देबोगे। नाइट में लाइट बुतेबोगे, नाइट में लाइट बुतेबोगे। हाथ में मेहदी मांग से नुराबा, तोरा कीन के देबोगे। नाइट में लाइट बुतेबोगे, नाइट में लाइट बुतेबोगे। डीजे दयानंद दिलदार, सरस्वती स्थान कठराड़ी टोल। मोबाइल नंबर 8092293257। लगन में कले तू शादी, हम छी गोरी तैयार के तोरा ओही लगन में कले तू शादी, हम छी गोरी तैयार के। हमारा अपन दुल्हा बनले, खुल के करबहु प्यार के। हाथ में चूड़ी पैर के पायल, हाथ में चूड़ी पैर के पायल, तोरा कीन के देबोगे। नाइट में लाइट बुतेबोगे, नाइट में लाइट बुतेबोगे। डीजे दयानंद दिलदार, सरस्वती स्थान कठराड़ी टोल। मोबाइल नंबर 8092293257। हमारा घर के बनबे पुतोहू, करतो सब्जी हजूर के। हमारा घर के बनबे पुतोहू, करतो सब्जी हजूर के। गोतनी दियादनी देवर के संग में, भेटतो ससुर ससुर के। होठ में लाली कान में बहाली, होठ में लाली कान में बहाली, तोरा कीन के देबोगे। नाइट में लाइट बुतेबोगे, नाइट में लाइट बुतेबोगे। हाथ में मेहदी मांग से नुराबा, तोरा कीन के देबोगे।